ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग पृथा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। विकसित कृषि संकल्प अभियान के चलत छत्तीसगढ़ म वैज्ञानिक मन ह गांव-गांव म जाके किसान मन ले करत हे गोठ। आज रईपुर अउ दुरूग जिला म पहुंचिस कृषि वैज्ञानिक मन के टीम। सुशासन तिहार के अंतिम चरण के आज समापन। धमतरी जिला के रुद्री म मुख्यमंत्री ह दिन करोड़ों रुपया के सौगात। अउ आज विश्व तंबाकू निषेध दिवस हरय। प्रदेश म जन जागरूकता ले संबंधित चलाए जात हे कतकोन कार्यक्रम। अब समाचार विस्तार ले। विकसित कृषि संकल्प अभियान के चलत छत्तीसगढ़ म वैज्ञानिक मन के टीम ह गांव-गांव म जाके किसान मन ले सीधा गोठबात करत हे। इही कड़ी म आज दुरूग जिला के पहांदुर म वैज्ञानिक मन ह पहुंचिन। ए दौरान उमन ह किसान मन ल माटी परीक्षण, उद्यानिकी अउ कृषि शिक्षा विषय म गोठबात करिन। उहें, वैज्ञानिक मन ह रायपुर जिला के धरसीवा ब्लॉक म मलौद अउ सिलियारी गांव के दौरा घलो करिन। कृषि वैज्ञानिक डॉक्टर सुशील कुमार ह आकाशवाणी समाचार संग गोठबात करत हुए बताइन कि उंखर टीम ह किसान मन ले रासायनिक खातू के कम करे बर अउ जैविक खेती ल बढ़ावा दे बर प्रेरित करिन। जांजगीर चांपा जिला के सिवनी गांव म घलो विकसित कृषि संकल्प अभियान रथ पहुंचिस। इहां के किसान अविनाश मांझी ह किहिन कि उमन ल वैज्ञानिक मन ह उन्नत खेती, फसल चक्र, पशुपालन के फायदा ल बताइन। खबर के मुताबिक, विकसित कृषि संकल्प अभियान ह 12 जून तक चलही। सुशासन तिहार के तीसर अउ अंतिम चरण ह आज खत्म होगे हे। आज मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह धमतरी जिला के रुद्री पहुंचिन। उमन ह चौपाल लगा के गांव वाला मन ले गोठ करके ओखर समस्या ल सुनिन। ए बेरा म मुख्यमंत्री ह धमतरी म हाईटेक बस स्टैंड, ऑडिटोरियम समेत 213 करोड़ रुपया के कतकोन विकास योजना के सौगात दिन। ए मौका म उमन ह किहिन कि सुशासन तिहार के चलत प्रदेश भर म 40 लाख ले जादा आवेदन मिले हे, जेमा ले 95 फीसदी के समाधान हो चुके हे। रईपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म अवइया 6 जून ले तीन दिवसीय राष्ट्रीय आम महोत्सव के आयोजन करे जाही। ए महोत्सव ह उद्यानिकी विभाग अउ प्रक्षेत्र वानिकी, छत्तीसगढ़ शासन अउ प्रकृति की ओर सोसाइटी कोति ले करे जात हे। एमा छत्तीसगढ़ के अलावा कतकोन राज्य के आमा उत्पादक मन ह शामिल होही। आमा के 200 ले जादा प्रकार अउ आमा ले बने 56 ठिक व्यंजन के प्रदर्शन घलो होही। एखर अलावा ए कार्यक्रम म आमा के कतकोन प्रकार के प्रतियोगिता घलो होना हे। ए प्रदर्शनी म आने-आने प्रकार के आमा, कतकोन उत्पाद अउ आमा के पौधा ह घलो बेचे बर राखे जाही। ए प्रदर्शनी म आमा उत्पादक मन बर तकनीकी मार्गदर्शन अउ परिचर्चा के आयोजन होना हे, जेमा पंजीयन अउ प्रवेश ह निशुल्क हे। इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर गिरीश चंदेल ह काली मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले भेंट करके ए महोत्सव के शुभारंभ समारोह म अतिथि के रूप म श्री साय ल आय बर किहिन हे। प्रदेश म अतिशेष प्रधान पाठक अउ सहायक शिक्षक मन के पद स्थापना बर काउंसलिंग के प्रक्रिया ह जारी हवय। कोरबा म कलेक्टर अजीत वसंत के उपस्थिति म अतिशेष प्रधान पाठक अउ सहायक शिक्षक मन के पद स्थापना बर काउंसलिंग शुरू होए हे। प्रथम चरण म वरिष्ठता के आधार म अतिशेष प्रधान पाठक मन के काउंसलिंग करे गिस, त उहें सहायक शिक्षक मन के काउंसलिंग प्रक्रिया ह चलत हे, जेमा शामिल शिक्षक मन के नवा पद स्थापना आदेश ल घलो जारी करे गिस। स्कूल शिक्षा विभाग ह कुछु संगठन अउ मनखे मन कोति ले फैलाए जात युक्तियुक्तकरण ले हजारों के संख्या म स्कूल के बंद होए के बात ल भ्रामक अउ तथ्यहीन बताए हे। विभाग ह कहे हे कि युक्तियुक्तकरण के प्रक्रिया के उद्देश्य काखरो पढ़ाई ल रोकना नो हरय, बल्कि शिक्षा के गुणवत्ता अउ संसाधन के अच्छा उपयोग ल सुनिश्चित करना हे। राज्य के कुल 10,463 स्कूल म ले सिरिफ 166 स्कूल के समायोजन होही, जेमा ग्रामीण जगह के 133 स्कूल अइसे हे, जेमा पढ़इया लइका मन के संख्या 10 ले कम हे अउ 1 किलोमीटर के अंदर म दूसर स्कूल घलो चलत हे। अइसनहे म शहरी क्षेत्र म 33 स्कूल म लइका मन के संख्या 30 ले कम हे, जेकर सेती ए स्कूल मन ला अच्छा शिक्षा के उद्देश्य ले समायोजित करे जाथे। एकर ले कोनो भी लइका के पढ़ाई प्रभावित नइ होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। आज विश्व तंबाकू निषेध दिवस हवय। ए दिन ह विश्व स्वास्थ्य संगठन कोति ले तंबाकू के उपयोग ला खत्म करे खातिर एक ठिन वैश्विक पहल हे। ए बेरा म प्रदेश म जन जागरूकता ले संबंधित कतकोन कार्यक्रम चलाए जाथे। एसो के थीम हवय अपील का पर्दाफाश, तंबाकू और निकोटीन उत्पादों पर उद्योग की रणनीति को बेनकाब करना। एक ठिन रिपोर्ट के अनुसार छत्तीसगढ़ के कुल जनसंख्या म ले 39 प्रतिशत ले जादा लोगन मन कोनो न कोनो रूप म तंबाकू के सेवन करथे। प्रदेश म तंबाकू नियंत्रण बर जिला स्तर म सरलग अभियान चलाए जाथे। शैक्षणिक संस्था अउ सार्वजनिक जगह ला तंबाकू मुक्त बनाए जाए म विशेष प्रयास होवत हे। स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह किहिन हे कि राज्य के शासन ह तंबाकू नियंत्रण ला लेके गंभीर हवय अउ इही बीच विश्व तंबाकू निषेध दिवस के मौका म महासमुंद जिला म कतकोन जागरूकता कार्यक्रम घलो चलाए जात हे। आतंकवाद खत्म करे के उद्देश्य ले भारत के सात बहुदलीय संसदीय प्रतिनिधि मंडल ह विदेश म अपन आधिकारिक यात्रा के चलत उच्च स्तरीय वार्ता करत हे। इही कड़ी म कांग्रेस सांसद शशि थरूर ह आज कोलंबिया के उप विदेश मंत्री रोजा योलांडा विलाविसेनियो अउ एशिया प्रशांत ले जुड़े उखर सहयोगी मन ले भेंट करेन। कोयला घोटाला अउ जिला खनिज संस्थान न्यास, डीएमएफ घोटाला के छह झिन आरोपी मन ला आज केंद्रीय जेल रायपुर ले रिहा कर दे गे हे। सुप्रीम कोर्ट कोति ले आरोपी मन के जमानत ला मंजूर करे जाय के बाद ओमन ला रिहा करे गिस। एमा तत्कालीन मुख्यमंत्री सचिवालय के उप सचिव सौम्या चौरसिया, तत्कालीन कोरबा कलेक्टर रानू साहू, आईएएस समीर विश्नोई के अलावा रजनीकांत तिवारी, वीरेंद्र जायसवाल अउ संदीप नायक ह शामिल हवय। जानबा के अनुसार आरोपी मन कोति ले गवाह ला प्रभावित करे जाय के आशंका ला देखत हुए ओमन ला जमानत म रिहा होय के बाद छत्तीसगढ़ ले बाहिर रहे बर कहे गे हे। कोर्ट ह आदेश दे हे कि सौम्या चौरसिया, रानू साहू अउ समीर बिश्नोई ह अगला आदेश तक छत्तीसगढ़ ले बाहिर रही अउ ओमन ला जांच एजेंसी या फिर ट्रायल कोर्ट म जरूरत के अनुसार उपस्थित रहना होही। संगे संग रिहाई के एक सप्ताह के भीतरी ए सबो आरोपी मन ला राज्य के बाहिर अपन रहे के पता ला कोर्ट म पेश करना होही। प्रदेश म कोरोना संक्रमित मरीज मन के संख्या ह बाढ़ के अब छह हो गे हे। राज्य सर्वेलेंस अधिकारी डॉक्टर खेमराज सोनवानी ह बताइन कि प्रदेश म स्थिति नियंत्रण म हवय। ओमन ह किहिन हे कि अगर कोनो ला सर्दी, खांसी, बुखार या फिर सांस लेके तकलीफ होवत हे, त ओमन ह तुरते डॉक्टर ले संपर्क करंय। राज्यपाल रमेन डेका ह बालोद जिला के दौरा म रहिन। ए बेरा म ओमन ह उहां के स्व सहायता समूह के माईलोगिन मन ले भेंट करिन। राज्यपाल ह किहिन हे कि हमर देश अउ राज्य के अर्थव्यवस्था ला सुदृढ़ बनाए म माईलोगिन मन के बड़का योगदान हे। उखर मन के अच्छा आमदनी हो सकय, एखर बर ओमन ला सरलग नवा-नवा तकनीक अउ उपाय ला सीखना होही। उहें, ए बेरा म माईलोगिन मन ह राज्यपाल ल बताइन कि जिला प्रशासन कोति ले चलाए जात जल जतन अभियान म घलो ओमन ह सक्रिय भूमिका निभावत हे। उहें, राज्यपाल ह मोहला मानपुर जिला के प्रवास के दौरान जिला मुख्यालय मोहला म प्रशासनिक अधिकारी मन के बैठक लेके शासन के महत्वाकांक्षी योजना, परियोजना के क्रियान्वयन के समीक्षा करिन। ए बैठका म कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक समेत कतकोन विभाग के अधिकारी अउ कर्मचारी मन मौजूद रहिन। बाद म राज्यपाल ह मानपुर विकासखंड के फड़की गांव म नवा बने एकलव्य आवासीय विद्यालय के घलो अवलोकन करिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। विकसित कृषि संकल्प अभियान के चलत छत्तीसगढ़ म वैज्ञानिक मन ह गांव-गांव म जाके किसान मन ले करत हे गोठ। आज रईपुर अउ दुरूग जिला म पहुंचिस कृषि वैज्ञानिक मन के टीम। सुशासन तिहार के अंतिम चरण के आज समापन। धमतरी जिला के रुद्री म मुख्यमंत्री ह दिन करोड़ों रुपया के सौगात। अउ आज विश्व तंबाकू निषेध दिवस हवय। प्रदेश म जन जागरूकता ले संबंधित चलाए जात हे कतकोन कार्यक्रम। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।